सखर मां ख़बरवासी शेयर कंदासीं। सिंध हाई कोर्ट सखर शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी जे शागिर्दनि ते दहशतगर्दी एक्ट तहत केस दाख़िल करे गिरफ़्तार करण खां रोकींदे शफ़ाफ़ इंक्वायरी जो हुक्म ॾई छॾियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ आवाज़ सखर मां शेयर कई पिया। सिंध हाई कोर्ट सखर शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी जे शागिर्दनि ते दहशतगर्दी एक्ट तहत दाख़िल केस में गिरफ़्तार करण खां रोकींदे शफ़ाफ़ इंक्वायरी जो हुक्म ॾई छॾियो आहे। ॿुधणे दौरान अदालत SHO खे छंड पटी। जस्टिस अमजद अली सहतो चयो त हक़ घुरण तां शागिर्दनि वटां ATC जो केस दाख़िल कयो वियो। छा SHO खे दहशतगर्दी जी तशरीह जी ॼाण आहे? जस्टिस अमजद अली सहतो चयो त ग़ुलाम हुसैन केस में सुप्रीम कोर्ट दहशतगर्दी जे ज़मरे खे वाज़े कयो हो। SHO चयो त हुन ग़ुलाम हुसैन केस नाहे पढ़ियो। अदालत पुछाणो कंदे चयो त छा शागिर्दनि वटां क्लाशनकॉफ ऐं रॉकेट लॉन्चर मिलिया हुआ। अदालत SSP खां पुछाणो कयो त अवाम ॿुधायो शागिर्दनि वटां दहशतगर्दी केस दाख़िल कीअं थियो आहे।